लछवार में बाबा सबके टाइटल भारतीय लिखाला छिलबिलवा गांव देखो तो लछवार हाय बड़े एगो इनकर टाइटल है ना मुझे कौना में कहो लोग कौन टाइटल माचले देखे आई एम सिंह एक और पे पुरस्कार हरदी के मेल भगवान बनल रहे हैं लोग का टाइटल हमरा आज लेना बुझाई आई एम सिंह सिंह लिखले यानी बिहार लोग का टाइटल खान ने लिख देता अरे मत कोई का लिखी है सो हर एक जाति के अलग अलग अपन अपन टाइटल हो बाकी हे लोग के ना चिन्हाई लो भारती से धोइले राय से धोइले कुमार से धोइले सिंह से धोइले यहाँ सबके टाइटल जीवन में ना चिन्हाई कैसे जानता नहीं बाबा एक बार एगो बनिया के नया प्रधान भइल बनिया जात रहले तो कहले कि बड़ा रंग बाजी करता लो बाबू साहब लो आओ हिर लो भूमिहार लो हमें लोग के टेस्ट करो गांव में धनिक रहे बेचारा जेओ घर से निकलले बनिया राम तले सने एगो गोरे गोर लइका भेटाई यस यस कहां बनिया भाई आ जाएगा तो हम जाता नहीं राजपूत वही भूमिहार लोग के जांच करे के बा अच्छा बोले कहां जेबो हम यही जैसे जांच करवा देब लोगिए से भइल की तब कैसे जांच करबो कहे चलो चलो बुद्धि के खेल बा हमें यही जैसे जांच करवा देब कि कने वही बड़े कने बाबू साहब कने भूमिहार तो करावो अच्छा मलकिनी कौर से राजू बाबा के धर्म पत्नी तारा गांव में ढेर मिला रहे हमें याद बाबा जननी कलश के बनिया भाई जो हो जा जो तोर भेटाई लो थी लो जाके मुझ परताव दिए द्वार पर वो गइले ही तरह मु गइले अजय को रे कौन बा घरवा में कौन बा रे मोछी परताव देतले तले दू गो सवांग निकलले सो आ दो चार फाइट नकलूल को अच्छा कौन रे मत नकिया ले बित बका भक आके कहला सो गोरका लइको से के भाई तो दू फाइट मार देले हां सो हां कहले कि राजपूत के दुआर होला अच्छा मोछ परताव देव निकल के 4-5 मुका दे दी है सो कहले कि जो अब हो दुआर पर जो दो चार को भैंस बांधल है सर रोडे पर ना धइल होई जो श्री सिया जो ओइसे का करे के बा आ तो ना दा हाथ खड़ा हो जे आ खाली ताली मरी जा कोन बारे गोइले लगले जांग पर ताल देबे पहले तो बुझाइल कि भैंसिए मार दिए रोड पर खड़ा रहे तले घर से निकल से री जांग पर ताल देता कौन रे 3-4 गो निकल के पटक के 2-4 लात रीढ़ के निचला भाग पर 4 हीर हां कहले कि मर्द ऐसे जगह मरला बड़ सके सुबह शाम कष्टे होई बेरा पे कहले कि देखो लाते मरले हैं सब देखो वो अहिर के दुआर अहिर के दुआर पर ताल ठोक देब मार के लाते जियान को दी है सब बाबू साहब के द्वारा पर मुझ परताव मरला पिटैला हम अहिर के द्वारा पर पिटैला हल्लाते का है ताल ठोकब तो खुद पहलवान होला लो कहले कैसा चलो अब तो राजपूत अहिर से भेंट करा देहलो भूमिहारों से भेंट करावो तो गोरका छोकड़ावा कहता बिना गलती के दूजे के भेटा गइले तोरा बुझात ना कि भेटाइल के बतोरा से बने एक भूमिहार है जब मार लीजिए ना दूसरा सब मरवा के झगड़ा होते एक साइड से तारीख पर चल जब 500 दिहाड़ी लेके जननी बाबा हम फिर कुछ दे दी डोज की अपना मन कौन बात न दे तो सर पानी आ जाए माइक पर ध्यान रखो मत कही ना केहू से केहू तो सिंगल प्रोग्राम हम एक 2 पीढ़ी कह देबे घरी कौन रोज रोज गोजन में की दे राजू तो दे दो हम दे दो खंगार दे मकरी भैया एगो ढोगल बड़े कर मौसा हुआ मकरी सावन बीतते मीठा खाए लगिल अभी इतना भगत भइल वालों की मकरी ढोकल दिए अब लौटल वालो हरदी के नेक भइल बा बिहान भइला कोहरवत के भात खाला 5 भाई कोहर कोहर खाला लो बाकी लगलिए बड़ा सुंदर एगो नेक होला नहवाओ ना दया बके पर पोखरा खोरा घाट बनावो अब के कर भरी ले दशरथ रैया के पोखरा खोरा घाट बना
कोशिला रानी के भरी ले कहारो तरा मना हवन चारू भैया के नहवाना भइल बा आगा बढ़त लो एगो ढकनी धइ रहेला कोसी जना के मटिया के ना होला हाँ ओइ में कुछ धइले रहल कहले के दुल्हा दुल्हा एकरा के पटक के आ एके लात में फूर दी सतेंद्र बाबा हमरो बियाह भइल लड़की से ना मुर्गी से भइल है मंडा में बेची ली धड़ावा के केहो नजर लावे बहुत बहुत नहीं होला हजामिन आवेली नो कटेली इमली घोटा हो जाला बाकी नहचू के नेक बड़ी सुंदर एगो होला रामचर भाई के नहचू होता है चला सखिया रे अब तो चला सखिया चला सखिया रे अब तो चला सखिया और राम के नहचू रे चला सखिया हछुआ रे चला सखिया रम के न हछुआ लो छुमा हछुआ भरत के न हछुआ सतरू भर के न हछुआ चला सखिया रे अब तो चला सखिया चला सखिया रे अब तो चला सखिया चारों भाई के न हछुआ कर चला सखिया हछुआ कर चला सखिया हेलो ही में घर के हित ना तावेले गोरिया कहे के रे लोगन लेट तो निकाला सो सरवा बारात निकाला सो हटाओ सब झगड़े आने से अब बैंड वाला अपन तुरौले वाला बारात निकालो चलो सर डांसर कहाँ है नचनिया कहने का लौंडा नचर लौंडा लौंडा कहने का नचर लौंडा नहीं के बाकी लेडीज वाली निकालो निकालो राजा जनक जी के दरबार से लोग आवता बैंड बजा के आवाज सुन के अब बरात के अगुवानी को के लेके जाता लो सखी लोग आवेला कि ले हुना जनक पापा करुणा समधिया से मीनती कतना मार्मिक गीत गावे ला और मुड़ी के होके सामने झुकल ना होबे कि बेटी झुका दी कुंवारों में बियाह हो भइला पे कि जो सिर को बहुना झुकले से बेटी हो सीता बेटी बेटी हो मंडोवी बेटी बेटी सुरती कृति बेटी बेटी हो उर्मिला बेटी